आताना कूद के पूछो भतार से का कहलो भतार से कुल कहलो कांड कहलो करी का कहलो डार्लिंग तेरे सुना दे तो भतार से का कर सुनाबो पिया धोदेले जिया डोहदेला मन कथी के हो नहीं भोदेला 4 दिन में चमके लागल चेहरा पलाई तू हार सब मुंह करी आ गधा का गांड जैसन हल पूछा तला की 4 दिन में चमके लगा चेहरा का लाइट अरे प्यार होता उनका संगे तो चमकी ना का हो डार्लिंग गलती का तो नहीं क्या जब प्यार होला तो इसकी का लाइट चमकेला बुझलो नमस्कार प्रणाम तो का हाल बा भाई लोग हम उम्मीद करते नहीं कि आप सब सही हो खब जा सही ना हो खब जा तो आप लोग का ठीक करे का पाका गांड ले बानी प्ले करो म्यूजिक भाई लोग तो हम लोग कुछ बुझाई कि ना बुझाई लो नहीं हम बताओ देखो पुराना माल भी आई राशन भी आई गाड़ी में और देख अपना बाइक पर आइल बना घरे फोन के ले बना बोले बना ओए में आवा ढेर कांड के ले भेज जाओ कुछ कांड कर जाओ ओए में चल के पक्का हमारा आत्मा ये कहता कि ओए में ले जाकर कुछ कांड करी यानी कि तुमके बजई हन नाइस आओ देखो ये कितना पर जाओ तो ना आओ देखो जाओ भाई देखो अब मैं क्या करता पक्का हमार विचार खबर गलत होने का सर काहे कम छिनर बात हो गेल बानी ओइ समय बात करो गलते नहीं कह सकत ऐसे कि हम बाबा रहीन दास का छेला हो गेल बानी अरे ढेर पीबा का महाराज पिया उनके सुता देबो हां उनके लेके चलो जल्दी रूम का अंदर आज फट दे बना दो बंदर खावे लो गलती का तो नहीं का लेके चलो कई हर से जब ससुरा गइलू यही खती मतलब बोले लो पागल सुतिया बानी आए तोरा इतना बड़ाई करते नहीं रूम में ले जाके बुम के बजाई हो चाहे कुछ करी न ओयो में लेके जाता तो लगला पूछे ससुरा का बात है मारा तो कैसा दिन वाला महाराज समर सिंह हम दिन के तू बड़ा लौंडा बाज हो के तू तो एकदम पूरा गोबर वाला बात तो सही है कह जब तू कहते वाला तो कहते बात सुन ली कह मतलब कि ये पूछल तो रह गेल बा हमसे पूछा का कहली पहले चोच रही वे एकरा बंदूक थू उतरली कपड़ा पर कपड़ा उतरे बियाह में कहली बुझलो भाई लोग तो लोग समझ में आ गल कि हे एक मतलब का होला हमसे पूछा मारा जो का दिमाग चाहे पूजा करबा का बता दो डार्लिंग बता दो तोहार मुंह से सुनल का अच्छा लगा बता दो तो भतार संगे का कइलू अरे मिस्टर समर सिंह तुके कुल बताई टेंशन काहे लेत लो आताना कूद के पूछो भतार सिंह का कहलो भतार सिंह कुल कहलो कांड कहलो करी का कहलो डार्लिंग तेरे सुना दे तो भतार सिंह का कर सुनाबो पिया धोदेले जिया डोहदेला मन कथी के हो नहीं भोदेला हाय सुनला समर सिंह सुनला पिया धरेला जीवा डरेला मन कथी के उनका हमार भरेला मतलब कि कतनो करे पिया दबा के हमार मन भरेला ऐसे कि हम पूरा अथो हो गेल बा यानी कि सनी लियान हो गेल बानी ओइ समय मन भरेला नहीं कतनो करे पिया बा के मन भरेला नहीं समर सिंह बुझ जब नहीं के बुझाता हमारा पाके दूध हो बुझा ना समर सिंह डार्लिंग तू आगे कहता कितना भरेला गरमी तो सरद करे ठंडा लगेला का गर्मियों में ठंडा लगेला तो के रजाई बोला चर गो ठंडा ना लगी पूरा बात आप समर सिंह के सुना देना सुनेबू उनको दिल निकाल के बाहरी आ सकता काहे कि उतर से दिल से प्यार करना बुझलू सुनाओ तो जब मरदी करे कोमरिया दर्द करे इनका जब मरद करे तब कमरिया दर्द करे बुझल तू तो खाली कुछ दुखेबे ना कहीं बाकी इनका मरद करते इनका कमर दर्द करे वाड़ी में किली लगैलू भतार संगे का कइलू एकदम तो दिमाग साफा उजरे बा का आई माल तो कहते कि जब मरद करे कमरिया दर्द करे वे किली लगैले मरद करे महाराज को जब तू पूरा झांटुआ दी वाला मर्द समर सिंह बात तो सही है 4 दिन में चमके लागल चेहरा पलाई तू हार सब मुंह करी आ गधा का गांड जैसन हल पूछा तला की 4 दिन में चमके लगा चेहरा का लाइट अरे प्यार होता उनका संगे तो चमकी ना का हो डार्लिंग गलती का तो नहीं क्या जब प्यार होला तो इसकी का लाइट चमकेला बुझलो बताओ चेहरा का लाइट काहे गुजर बाटे बताओ भुइया बिछा के चटाई में पड़ल रात में खटाई उनका भुइया बिछा के चटाई उनको करे रात भर सोइया खटाई बुझलो और सुनबो
आए भाई लोग ये वीडियो कैसा लगला, अच्छा लगला खराब लगला? अरे अच्छा लगल तो लाइक करी, सब्सक्राइब करी, कमेंट करी। अरे अच्छा ना लगल हो तब लाइक करी, सब्सक्राइब करी, कमेंट करी। वीडियो के क्यों को दिल पर लेला काम नहीं के, ये वीडियो बस बनल एंटरटेनमेंट खातिर, हंसी मजाक खातिर बनल बा, बाकी दिल पर लेला काम नहीं के। एंजॉय करी जा, मजा ली जा। लव यू।